कर्नाटक राज साहूकार छे। अरे, वो तो ये पण आता छेनी मको। राजपूत, मार नाईबर कोनी, मार नाईबर एमपी युगन से एकन केजनो। जर बजू काई की माना, माते वेर कोनी नायक साहेब लाई, सोनिया मॅडम जो तो दोन दिवस लाय। एक तीन चार दाड़े पछे सोनिया मॅडम डील लेगो, के ना? सुरेश शेट्टार ने, मैडम, मैं पूर कम्युनिटी, लिंगायत कम्युनिटी, ओबीसी में राज सेक्रेटरी साहब ने वहाँ अमेंडमेंट करके यहाँ पे भेजा, मैडम, आपके पास है file, social justice में है तो कोई कंसर्न सेक्रेटरी कन की, श्रुति केरकर सेक्रेटरी और कंसर्न सेक्रेटरी और प्रिंसिपल सेक्रेटरी कन को। अरे पिल्ले साहब ने काई की, भेळ गला फोन कन को, भेळ, भेळो, भेळ श्रुति केरकर लँड फोन देना को। वो काई की, हनु ओबीसी या भेळ कन लागो, एसटी या भेळ कन कन, एक 600 अप्लिकेशन छ मॅडम लागो, यानी 601 मा याड करू के। तो कतरा वर्ष लागी एक लागो, पण पूछ्यू। कळता पूछी का नाही कळता पूछी, पत्ते विषय। मॅडम, ये जन्मामा वेर काम कोनी लागो, 300 वर्ष का। ई विषय तो आपणेन एसटी या कोनी काढ सकेनी, आपणेन उद्योग कम्युनिटी या भेळ सकेनी, कतो? तमेन डेटा पक्का केरो छूं। ओर माई मारी एक स्वार्थम रहे, हाफ परसेंट काई को रहे, एसटी मा, कतो, एक ओबीसी या भेळे। दसेक रहे, कतरा, परसेंट कम रहे, रास कम रहे। तो 1 लाख पीपल एन भेळे आवस। तो म काई कीधो, मिनिस्टर रुना, म काई को करती करन, लक्का मारी कापुर मार्टिन रजन मात्र 1 ईयर, म भेळन सांग 1 लाख आदमी। परसेंटेज करा। खाली एन रकाड तुमको लढाई भी करची मॅडम करके सदन करायला। जरगाली, ई लक्का, ई एसटी I ती काढेर, इन्क्लूड करेर को, डिलीट करेर को, ई वेर समस्या कोनी, अनि वेनी सता। जेर पच्च कर्नाटक मा ग्वारभाईन एससी I ती काढना आणो कन एक दुज्जा। म मिनिस्टर कर्नाटक ग्वारभाई से माटी नाय। म काई कीधो, उन्हें लाती लान, उन्हें नी बलाय, इधर कूं काढा के दो तमें बेसा कन बलाती बलान, वो तो जाजान सीएम एन के, ये कमिटी घलान, वो सब्जेक्ट में कूल कराया। सीएम एन जाजान केती केन सब्जेक्ट कूल कराना को, कूल करा दे, वो जितना जा कूल वेगी। फरार कांग्रेस गवर्नमेंट उठी तो, वो सेम सब्जेक्ट जाजान कूल वेगी होतो। जेर घाली डिलीट वेनी, इंक्लूड वेनी, वो आपणेन एसटी या ती आपणेन कोनी काढ सकेनी, वो कतराई बरका ले दे, कतराई मर जातो ही वेनी। जे बात करूँ तमेन, वर्गीकरण व्यवस्था वे सके। माला मादिगार माय वर्गीकरण चाल रही थे, वो वर्गीकरण सा एक लाइफ या वे सके। आज एक जाग करे तो देश या सारी करनो पड़े। वो बात में को मैं कतराई गप्ता, केना? आपणेन बाड़ा सो वही आयो। कुणसो? कृष्णा मार्टिन, अन्ना मको ई वेर काम कोनी। मोत्तम बुक्स से दकाळो, पीएसए बेसारो, उमा एक्सपर्ट सजन बेसारो, चेयरमैन बेसारो, केजने जाते गिरायो।